आप आएंगे प्लीज। हाँ, आइए, आइए, प्लीज आइए। और ओम जी भाई साहब जिनके, हाँ, आइए ना, आप ही आइए। आपकी आवाज बहुत कमाल की थी, आइए, इनसे बेहतर। देखिए, मुझे भले गायब कर दो, इनको गायब मत करना। आप दोनों हमारे आज के कार्यक्रम की शान है, आप लोगों को कैसे कौन गायब कर सकता है, किसकी हिम्मत? आइए, आगे आइए, आगे। आप दोनों को मैं, छोटू जी एंड ओम जी, राइट? आपका लोगों में स्नेह है, कोई दिक्कत नहीं, आप इस तरफ आएंगे। हाँ, छोटू तो गियो आज। नहीं, नहीं, कहीं नहीं जाएंगे वो। अच्छा, आप लोगों को एक चीज बताना चाहूंगी, मैं जादू तो करती ही हूँ, लेकिन जादू के साथ साथ मैंने अपनी पढ़ाई भी की है, मैंने अपना मास्टर्स किया है साइकोलॉजी में। तो हमारी साइकोलॉजी की एक बहुत इंटरेस्टिंग टर्म, एक शब्द है जिसे हम कहते हैं टेलीपैथी। टेलीपैथी आप लोगों में थोड़ा समझाना चाहूँगी, ये शब्द का मतलब क्या है। मेरी पढ़ाई में मैंने एक चीज़ सीखी थी, उस चीज़ में ये सिखाया जाता है कि जब एक व्यक्ति बिना कुछ कहे, बिना कोई इशारा किए अपने विचार दूसरे तक पहुंचाता हो, इस प्रक्रिया को टेलीपैथी कहते हैं। अभी मैं इसको एक उदाहरण से आप लोगों को समझाऊंगी। आप लोगों के घरों में एक खास बात होती होगी, बहुत सारे लोगों में, स्पेशली मैंने जो कपल्स होते हैं, हस्बैंड वाइफ, उनमें एक खास बात देखी है कि अगर हस्बैंड को, जो घर के मर्द हैं, अगर उनमें किसी को कभी कोई मुश्किल आ जाती है, कोई प्रॉब्लम हो जाती है, तो बिना कुछ कहे या बिना बताए उस घर की औरतों को पता चल जाता है। वो फीलिंग से बिना कुछ जाने वो पता कर लेती है। और कई बार वो चढ़ाकर बोलती है कि आपको कुछ हुआ है क्या, मुझे कुछ अजीब सा लग रहा है। कई बार आप औरतें शायद इस बात से सहमत होगी, राइट? मेबी शायद आप में से कुछ लोग मेरी बात से रिलेट कर पाएं। तो आज हम लोग करने वाले क्या हैं, आज हम आप दोनों में ऐसा ही एक कनेक्शन एस्टैब्लिश करने वाले हैं, ठीक है? नहीं, अरे मेरा मतलब कपल वाला कनेक्शन नहीं, टेलीपैथी वाला कनेक्शन, टेलीपैथी वाला। पहले सुन लो। कनेक्शन ये है कि आज के बाद हर जागरण में दोनों साथ रहेंगे। आप रहते हैं क्या वैसे या पहली बार साथ में? हर बार रहते हैं, फिर क्या दिक्कत है, वो तो वैसे भी रहते हैं। ओके, हम ये शुरू करें उससे पहले आपसे एक सवाल, क्या आज से पहले आप और मैं कभी मिले हैं? नहीं, कभी नहीं। कभी नहीं, हम पहली बार मिले, राइट? क्या आज से पहले आप और मैं कभी मिले? No, your first meeting. ये फर्स्ट मीटिंग है, राइट? और आप दोनों खैर मिले हैं, मतलब आप दोनों को कोई अंदाजा नहीं है कि मैं क्या करने वाली हूँ, ऑब्वियस सी बात है, ठीक है? तो मैं चाहूंगी आप मुझे अपना एक हाथ देंगे प्लीज, ऐसे, गुड। आप भी एक हाथ। समीर, मुझे फिर से माइक के लिए जरूरत पड़ेगी तेरी, भाई मुझे वीडियो भी चाहिए। ओके, इधर आ जाओ। एक माइक और मिल सकता है ना हमें, एक माइक? ओके, कोई बात नहीं, वो जब तक मिले तब तक आप अपना एक हाथ, आप अपना एक हाथ, इधर वाला। नहीं चलेगा, कोई दिक्कत नहीं है, मेरा भी इतना साफ नहीं है। ये वाला हाथ देंगे आप प्लीज, ऐसे, गुड, ओके। ओम जी के एक हाथ तो पहले ही दे दियो मैं। नहीं, मेरा काम जादू का है यहाँ पर फिलहाल। सो it's 5, 4, 3, 2 एंड 1। अभी अगले कुछ पल में मैं आपको ऐसे टच करने वाली हूँ, ऐसे चलेगा, राइट? आपको क्या करना है, एक मिनट, आपको बोलूँ उससे पहले आपके साथ भी सेम, आपको भी मैं ऐसे टच करने वाली हूँ। आपको क्या करना है, आपको जो भी टच महसूस होता है उसे याद रखना है, और साथ ही मैं कुछ सवाल आपसे करूँगी, उनका आपको जवाब देना है। सिंपल है, जो भी टच फील होता है उसे याद रखना है और मेरे सवालों के जवाब देने हैं। जो मैं पूछूं बस उसी का ही जवाब देना है, राइट? माइक आप ले लीजिएगा। Okay, hello, fine, that's fine, चालू है। तो अब खास बात यह है कि इस पूरे प्रोसेस में आपकी आंखें बंद रहने वाली है, रख सकते हैं, राइट? एक्ट का पार्ट है, तो आपको कुछ दिखेगा नहीं, सिर्फ महसूस होगा। चलेगा? ठीक है, आंखें आप तब तक बंद रखेंगे जब तक कि मैं आपसे ना कहूं कि अब आप अपनी आंखें खोल सकते हैं। ठीक है, ट्रस्ट कर सकते हैं, इतने सारे लोग हैं, कोई दिक्कत नहीं। ओके, है ना? मतलब आपको जो जवाब देंगे आप देंगे माइक में, लेकिन बंद आंखों से। ठीक है, तैयार हैं आप? ओके, आपको आंखें खुली रखनी है, आपको बंद नहीं रखना है। ओके, ठीक है, तो मैं चाहूंगी आप सामने फेस कर लीजिए ऐसे, गुड। आप भी फेस सामने कर लीजिए, अपनी आंखें बंद कर लीजिए, आंखें इसी तरह बंद रखिएगा, नो चीटिंग। छोटू जी, आप माइक में बोलेंगे कि आपको कोई टच फील हुआ था, यस या नो? हाँ। हुआ था। ओके। क्या आप अपने लेफ्ट हैंड से, बाएं हाथ से हमें बता सकते हैं किस जगह आपको टच फील हुआ? ओके। क्या आप हमें करके बता सकते हैं the motion of the touch, किस तरह आपको टच फील हुआ, करके बताओ। ऑलराइट, तो अभी हम ये जो कनेक्शन बना है इसे थोड़ा सा और मजबूत करने वाले हैं। आप अपनी आंखें खोलेंगे प्लीज। छोटू जी, आप माइक लेफ्ट हैंड में ले लीजिए, अपना राइट हैंड ऐसे करेंगे। बदला नहीं लेना है भाई, आराम से। ओके, गुड, स्ट्रेच कर लीजिए, फाइन। और आंखें बंद कर ली, एक बार खोलो, एक बार खोल दो। ओके, फेस सामने ही। और अब आंखें बंद करने के बाद जो भी टच फील होता है उसे ध्यान रखिएगा। ओके, गुड। आप भी अपना हाथ, फाइन, ऐसे ही रखिएगा। तो छोटू जी, क्या आपको कोई टच फील हुआ था माइक में, यस ऑर नो? हाँ, हाँ। हुआ था। क्या आप हमें बता सकते हैं आपको कितनी बार टच फील हुआ? दो बार। ओके। क्या आप अपने माइक वाले हाथ से बताएंगे हमें किस जगह आपको टच फील हुआ? हाथ से। Okay, and now the last question, आखिरी सवाल, आखिरी सवाल। इसलिए आज भगवान री भक्ति रो जो अवसर मिल्यो है, तो वो राम राम जी रा ल्यां, ताकि धके भी भगवान ने जवाब देवां तो आ कह सकां, प्रभु मैं मोरगिरी जी महाराज विराजित हा, ईश्वरगिरी जी महाराज रो धूणो हो, बगीची में भगवान रा भजन करिया, एन भजन मारे लेखे लिखिया, क्योंकि बैंक में जावां, खातो खुलायोड़ो है, रुपया जमा है तो ब्याज मिली। बैंक में खातो है, रुपया घाल दिया तो मैनेजर ने ब्याज देणो ही पड़ी। हेर साहब, खातो ही नी है, हेर मैनेजर घणो ही खास है, हाथ मिलाणो ब्याज आवण वाळो कोनी। उठ जान करे, hello, thank you, thank you कोनी, पहले खातो खुला। हाँ, घणो ही वो दोस्त है आपारो मैनेजर, लेकिन वहाँ अकाउंट नी है। आपणो आज खातो खुल गो। माताजी, खातो खुलणो जरूरी है। हाँ, नरेगा में भी खातो खुले, जणे चौकड़ी रा बे रुपया आपारे खाते में आवे। तो भगवान री भक्ति रो भी यो एक खातो है। आ चौकड़ी है, अठे आया हां तो दो नाम राम जी का लां। बतायो संत, दिन घड़ी दिन भाग आज, गुरुजी आया पावणा आज। किता भाग जागा, सुतोड़ा भाग जागा आपणा। कई अज्ञानपणा में बैठा हा, कई लॉकडाउन में भक्ति करने को अवसर ही नहीं मिल्यो। धरती पर आज और गंगा ज्ञान रो धोरो। संतां री बड़ी कृपा, जब भी आपणे बुलावां, हजारों संत ही बगीची में पधारे। आज हजारों संत ही बगीची में पधारिया है। ये कर्मावास गांव रा बहुत बड़ा भाग है। ई वास्ते आदमी ने जीवन में कठे भी सत्संग रो टाइम मिल जावे, भक्ति करने रो कठे टाइम मिल जावे, बी टाइम ने आप हेजू नहीं गमाणो। कोई कह दे फलानी जगह सत्संग है, 2 मिनट भी जाओ, लेकिन भगवान की भक्ति में जाणो चाहिए। कांई पतो चार नांव कानड़ा में जावे और सुतोड़ो भाग पाछो जाग जावे। जय बोलणा हूं पाप धुप्या करे। जितो आदमी जयकारो लगावे, अहंकार, काम, क्रोध, मद, मोह, लोभ, जका भी मांय सो रिया है, ए सब बाहर निकल जावे। गौ माता री झोली है, बढ़ चढ़ के झोली में दान देणो। ओ जको भी दान आ रियो कर्मावास मालियान री गौ माता रे, कुछ दिना पहली आग री वजह हूं काफी चारो जल गयो, बींके बाद में आपां अठे जागण दी, लगभग करोड़ के बाहर की राशि ई कर्मावास री गांव में आई। पाली जिले में एक बहुत बड़ो इतिहास बण्यो अपने आप। एक बार ताली बजाएं उन गौ भक्तों के लिए जिन्होंने प्रत्यक्ष और अप्रत्यक्ष दान दिया। कर्मावास में इतिहास बन गया था, एक रात में करोड़ों के बाहर राशि आई। आज जो भी दान राशि आवेला, टोटल कर्मावास री गौशाला में आवेला, एक एक रुपयो कर्मावास गौशाला में जावेला। इण वास्ते कने नी है तो पड़ोसी कनूं लेणो और झोली में देर हाथ जोड़नो, गौ माता, मैं थारी झोली में दान दे रियो हूँ और मारी झोली थने भरनी है। हाँ, टेप ऊं चेप्योड़ो और फाटोड़ो नी नाखणो है। बाकी कोई भी नोट वे आपरे कने, वो नोट आप ई झोली में नाखणो है। पधारो। अपने बीच में और जको भी अवारनी रो पैसो आ रियो, ओ भी गौशाला में आवेला। श्रीमान पेला सिंह जी उदावत साहब, बाबा कर्मावास, आपकी ओर से आज की जागरण में मैं जिन भामाशाहों का नाम ले रहा हूं, ये राशि इस बगीची में आई है, इस कार्यक्रम के तहत आई है, इस कार्यक्रम के लिए आई है। तो मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देना चाहूंगा, जिन्होंने अपना तन मन धन एक करके इस कार्यक्रम में चार चांद लगाने का जो अथक प्रयास किया। ईश्वर गिरी जी महाराज उनको हमेशा खुश रखें, स्वस्थ रखें, स्वच्छ रखें, निरोग रखें, उनके परिवार में खुशियां रहे, आनंद रहे। श्रीमान पेला सिंह जी उदाऊ साहब बाबा करमावास आपकी ओर से 21,000 रुपए, तालियों से स्वागत। अभी तालियां कमजोर है, माता मेरो ताली बजाओ, काढो कामड़ियों हाथ बारे। आज इतो ही कोनी जो आपां कामड़ियां में हाथां ने भेळा करन पछे माथे यूं बोतो मार बैठा, इतो ही है कोनी। हाँ, ताली बजाणी जरूरी है, क्योंकि ताली बजाणो भामाशाह रो हौसलो बढ़े और अने भी लागे कि मारा 21,000 रुपया सही जगह गया, इतना लोग समर्थन करियो मारो। पेला सिंह जी बाबा साहब की ओर से 21,000 की राशि आज रा कार्यक्रम में दी आपने, बहुत बहुत धन्यवाद। पूरे परिवार को बहुत बहुत साधुवाद। श्रीमान रुगाराम जी परियारिया बेरा काया सेठ जी, हैदराबाद वाला, हाँ, लाइव देख रहे हो आपने, बहुत बहुत धन्यवाद सेठ जी। 11,000 रुपये, तालियों से स्वागत। बोलो श्री आई जी दरबार की। रुगाराम जी परियारिया बेरा काया हैदराबाद से आप लाइव देख रहे हैं। भगवान गौ माता आपने स्वस्थ रखें और भगवान की कृपा से जो संकट था आपका टल गया है। अब गौ माता आपने बहुत निरोग रखे। बहुत बहुत धन्यवाद पूरे परिहारिया परिवार को। श्री जयमल जी परियारिया बेरा काया 11,000 रुपए। स्वागत तालियों से। वाह भाई मनोहर भाई, बहुत बहुत धन्यवाद। बोलो श्री बिलड़ा धाम की, बोलो अखंड जोत की। बहुत बहुत धन्यवाद। श्री चंदाराम जी परियारिया बेरा काया 11,000। तीनों भाई लेण लगाई दिए। वाह भाई वाह। श्री हरलाल जी देवासी करमावास मालियान 15,000 रुपए। बोलो वीर बाबू जी महाराज की, गौ माता की, ईश्वर गिरी जी महाराज की। भगवान केवे देत को हरि देते, केवे सुदामा दास, नहीं देवे जका ने कांई देऊं, फेरा दे दे 50। कदी गाय ने पूळो नाख्यो नहीं, बेन बेटी ने ओढ़णो कांचली कदी करावे नहीं, माँ बाप ने पाणी रो लोटो कदी पावे नहीं। हेर मिंदर मुंडा जायर के तन मन धन सब तेरा, झोली भर दे मेरा, कठूं भरी? जका झोली भरण आळा जका तो भूखा मरे। घणो ही कमायो, मैं तो कहूँ डिग्गियां भर दो, अलमारियां भर दो, एटीएम भर दो, तिजोरियां भर दो, अटैचियां भर दो, पेयां भर दो, बोरियां भर दो, चूल्हा रे लारे आलियो भर दो, खूब रुपया कमाओ, लेकिन थोड़ा बहुत कठी परमार्थ में ही लगाओ। या जका परमार्थ में नी लगाओ, जका देख लो, शफाखाना में लेणा में ऊभा है। डॉक्टर साहब, मारो नंबर कणाक आए? डॉक्टर के नेठा कर, नंबर आईगो थारो। अठे तक तो आईगो, बस अब नंबर केड़ो लाई तो। ए यूं नी हो, मारे बाबा रे गुल बोतल कणाक चाढो, क्यों चाढिया पछे कांई बाबा ने जेसीबी मंगा ली? पैसो पैसा री जगह लागेलो। यदि धर्म में पैसो नी लागे, समझो वो पैसो अस्पताल में लागणो है। कठी अपारो पैसो एड़ी जगह आ जावे ना, वो पैसो हॉस्पिटल में लाग्या करे। इसलिए अपनी धन ने पवित्र करने वास्ते धर्मादो करनो बहुत जरूरी है। धर्मादो आदमी ने क्यों करनो कि अपनो घट भी पवित्र वे, अपनो घर भी पवित्र वे, कमायोड़ी लक्ष्मी पवित्र वे, अपना बच्चा में संस्कार आ जावे, अपनो घर परिवार सब उज्जवल हो जावे। एक जोड़ी माता बहनों दे दो, दो बायां खड़ी हो जाओ, दो बायां कोई भी खड़ी हो जाओ। हाँ, हो जाओ, ऊभी हो जाओ। इन लंबी करो झोली ने। माता बहनों, झोली में दान देणो, 11, 21, 51, 100, 200, 500, 1000, 2000, तोला, 2 तोला वेजोड़ी नाख दो। कांई फर्क नी पड़े। हाँ, हंसो मती, नाख दो। 1 तोलो थे नाख दो, गाड़ी आई पूरी चारूं भरियोड़ी। बायां होळ पकड़जो, रुपया ढोळ देला हो। हेठो पकड़ो ही नी, हेठो अंगूछा ने। हाँ, दोनों हाथों। री खाए दांत वीचन। केड़ी करी है, पहली बार झोली पकड़ाई दी। ओ हो हो हो। बायां थोड़ी मोटी, बड़ी वाली बाई ऊभी जाओ। बाई तू कने बैठी जा, तू ऊभी जा। ए छोटी वाली बाई बैठ जाओ, दोनों बैठ जाओ, थे बैठ जाओ बाबू, है ना, बैठ जाओ, स्कूल छुट्टियां बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ, बैठ जाओ भाई, कुरकुरे दे, हाँ, बैठ जाओ, बैठ जाओ, हाँ, बैठ जाओ। हमजे खड़ी मारी बाई, बैठ जाओ। हाँ। हाँ, अंगोछो पाछो दो, धणिया रो है। हाँ, अटकट लियो। के कान बंधन काम आई, ले ले। हाँ, ठाकुर दूजा दियो। दाब लियो गोडा रेटे। ले ले। हाँ, कांई लाया, लाओ। कांई लाओ? खुला ही कोनी। अठे कोई किराणा की दुकान थोड़ी है। हैं? कुण मंगाया? हैं? बगदू भाई खातिर घर है, भी घर में दुकान मत लिया जा। अरे इधर आ, कितना लिया? क्यों? आठ नोट और ले, मम्मी गाड़ी घर बारे। कई खुला लावण गयो ना, असी गमाय ना। आज री टाइम में इतना टाबर होशियार वे, हेणो घणो। टाबर तो बहुत होशियार वे, आज 2023 रा टाबर तो बहुत होशियार वे। हाँ, कोई बूढ़ा डोकरा स्कूल बाहरला पाड़े, मारग मारग आवे, दो टानू टाबरां छुट्टी वी, दोनों डोकरा रे हाथ में बीड़ी लियोड़ी, डोकरा आलू। छोरा बेटा हंसिया, बाबा क्यों हंसिया क्यों? छोरा के दो छुट्टियां आवे, थे जाओ उण दिन आपां स्कूल कोनी जावां। टाबर बड़ा होशियार हुए। हाँ। बायां झोली खाती घणी फेरो, होळे बेवो, भाई जी होळे बेवो। अबार अठे ऊभी न उठ गई परी। थारे भरोसे कोई गौशाला पर हूंप दियो वे जणे, टोकड़ियां जावे चंडोल। अब 1 मिनट पहले अठे ऊभी न भी खुण गई परी है, ले परी होलो तो। कांई ना कोई मेहंदी बांटे है। कांई झोली फेरो, तेरुंडा री बाटकियां बांटो? मने लागे कोई कटोरदान बांटे दिए। आज वो की तेरुंडा वालो मामलो है नी आज। हाँ। वाह भाई वाह, वाह रे कर्मावास, बहुत पवित्र नगरी है, आनंद आवे साहब। डिगना ने छोड़ आऊं न कर्मावास में आऊं ना, मने मारा गांव री हर कोनी आवे, इतो पवित्र है। हाँ। नीम की लकड़ी चंदन से कम नहीं, मेरा कर्मावास मालियान किसी लंदन से कम नहीं। क्योंकि जिस समय मेरा कोई नहीं था, एक समय था जब मेरा कोई नहीं था, उस समय मेरा कर्मावास मालियान था। एक इसी विकट परिस्थिति से मुझे जूझना पड़ा। उस समय मेरे बड़े भाई प्रहलाद सिंह जी बाबा ने मुझे वो ढांढस बंधाया, वो साहस दिया, वो हिम्मत दी। आज उन प्रहलाद सिंह जी बाबा की वजह से मैं इस मंच पर हूँ। उनका एहसान जीवन भर नहीं भूलूंगा। पूरे परिवार को बहुत बहुत धन्यवाद। बाकी आ जाने तो तीन बर वे जाता, लोग फोटो माथे घालता माळा और कहता, तिथि पुण्य स्मृति पर शत शत नमन। लेकिन बाबा हिम्मत दीवी और आज धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आपरे टकसा री तरह मने लाड प्यार राखे, बहुत बहुत धन्यवाद। ऐ नी हमजे कि मैं कुण हूँ, टकसा कुण है, इतो जीव राखे मारे माथे। धन्यवाद है साहब। बोलो श्री ईश्वर गिरी जी महाराज की। यार मैं तो भगवान ने कहूँ प्रभु, ए भगवान विधाता, यदि मने लेण ली जाणो वे, मने उठाणो वे तो उठा ले, अर पाछो भेजणा रो थारो विचार हुई जावे तो कर्मावास में उतार दे। एड़ा गांव में भक्ति करां, इण कुटिया में बैठ, बगीची में बैठ हरजस गावां, एक भजन सुणा रियो हूँ। एक बाद में अपने बीच में जोधपुर की पावन धरती सूं संजय भाई साहब पधारिया। सब कलाकार आ चावे कि मैं भगवान के दरबार में हाजिरी लगाऊं और गाने वाले, बजाने वाले, गाना बजाना एक अलग चीज है, लेकिन प्रेम एक अलग चीज है। आज ये पधारिया तो प्रेम सूं पधारिया, और मैं भी अठे आया तो प्रेम हूँ आया। मारो गांव समझ, मारी जन्मभूमि समझ न ई कर्मावास में आया। आपने बहुत बहुत धन्यवाद। बढ़ चढ़ के दान देणो है और गौ माता रे वास्ते एक ऐसो धोरो चलाणो है। सुबह गांव में चर्चा होणी चाहिए कि राते लाखों रुपया एक छोटी सी जागरण में आ गया। बोलो ईश्वर गिरी जी महाराज की, श्री माता पिता गुरुदेव की। भाई कोई पहली बार मेळा में गयो परो, मेळा में पहली बार ही मेळो देख्यो ले, ये गोपड़ू चिड़िया उड़े बीने कांई ठा मेळो कांई है। बड़गो मेळा रे मांयने धक्का मानखो नी मावे, खुणी दियोड़े। हमें मेळा में कई तो हेंठा ने घाले मशीनां में, धकला पाड़ूं रस निकळे, दो तीन गिलास पी ली, ए धोळी धोळी मूछां बण गई, फिरे बैठो मेळा में। धकला पाड़ गयो, टोकड़ियां रा बोपारी, ऊंटां रा बोपारी, हाथी रा बोपारी, और सब तरह की दुकानां लागोड़ी। एक दुकान देखी तो माथे लिख्योड़ो जनरल स्टोर। जनरल स्टोर में बड़्यो मायने काजळ, टीकियां न, बे राता माथा करे जकी शीशियां, राता होठ करे जकी शीशियां, मुंडा देखे जका काच न कई कई फोटोआं लागोड़ी। वो कियो आ दुकान केरी? बोले आ दुकान ब्यूटी पार्लर। 16 सिणगार मिले अठे, 16 सिणगार। बूढ़ा जाओ, अर हिणगार करे नवा हो जाओ। एड़ी एड़ी टूपां है, जको 80 बरो वे, मुंडा रे चोपड़ लेवे तो 8 बरो बण जावे। वो कियो, एड़ी टूपां ही आगी? बोले। वो थोड़ो धकला पाड़ गयो और भीतरे माथे काच लटके, काच, 3 बाई 3 रो काच। पुराणे टेम में काच कोनी हता, लोग टाळ पाड़ता परात में पाणी घालन, थाळी में पाणी घालन, पाटी पाड़ता, पाटी, टाळ ने केवे पाटी। वो काच पहली बार देख्योड़ो। ओ कांई है? वो आपरी फोटो देखी मांयने, अर मूछ रे भट दियो, वो काच में ही भट ठोके। यूं करियो वो काच में, यूं करियो तो वो हामो ही। क्यों, आपरी फोटो देखे, आप जेड़ो एक्टिंग करी, जेड़ो हामलो ही करी। वो कियो रे बेटो बॉडीगार्ड मारी नकल करे। कियो भाई साहब, वो मिनख कित्ता रुपया में देवो? बीरे तो काच बेचणो सुख सुख, बोवणी टाइम भलो मिल्यो, कियो 20। कियो 20 रुपया में मिनख? बोले हाँ। भाई विचार करियो रे, ढाणी में एकला रेवां, 20 रुपया में मिनख मिले, ले लो रे भाई, काम आवे। कोई चोर चपटो आवे तो हेलो मारां, बारे तो आई। अरे तो यूं यूं करे, यूं, मतलब बॉडीगार्ड तो पक्को। 20 रुपया में काच रो सौदो कर लियो, अंगोछा में पळेटन काच लायो घरे, लाई परोन पेई में माथे दे दियो। घरकां ने ठा पड़ ज्याला कठे। माथे दियो ताळो, अर ताळा में रोजीना करे अगरबत्ती, की रे बॉडीगार्ड रे। लायो कांई काच, जाणे कोनी। लुगाई विचार करियो रे बेटो, दिन बदिया पछे हाळ में बड़े कोनी, ऊंदरो आय गयो, थाकळी में चढ़ जा। और 4 दिन वेगा अगरबत्ती रा गोचा घाले, ताळा में चाळो कांई है, के तो पेई में आगरा रा पेठा ने कहे भूंगड़ा। दुष्टी बेटो छांछा ने खावे। भाई तो गियो ट्यूबवेल माथे, अर दिंदरा बाई एकली, घर में पड़ियो मोको, अर लियो लांबो लगियो, अर तोड़ दियो। ताळो तोड़ियो और तोड़ता ही खोली पेई न पेई में पड़ियो काच, न काच म्हारी धर्मेली बेन देखियोड़ी कोनी। बाई रे काच हूं काम, क्योंकि माथो ही पड़ोसण गूंथती, काच कठे चाहिए। पहली लुगायां तीन घर छोड़ चौथे घर में माथो गूंथण जाती, एक बार गूंथ दियो तो मीना री गिवी। जवां भली हेटे फिरो। हाँ, और रियलिटी हो, 10, 15, 20 जणे बैठ माथो गूंथती, वो गूंथिया पछे माथो भले। अभी माथा नी एड़ो गूंथती, कोई देखे हनुमानगढ़ खाखला री झाल पैक वी है। हाँ, रियलिटी है, लीक हनुमान नी निकल सके, इतो टाइट माथो है तो। अबे तो कठे साहब। अबे बा बाई भी पेई ने खोली, पेई मूं निकलियो काच, और काच में देखियो खुद रो, खुद रो मुंडो देखता ही बाई बिमर गी। बिमर नहीं हो साहब, दूजो तो कोई मिस कॉल आई गयो फोन में तो ही बिमर जिया जको काच देख लियो। काच में देखी फोटो रा बेटो, दूजी लायो दूजी। अरे बेटो दूजी लायो दूजी। इण तरह के पेई में हुती न मने करावे घर को। मैं कोनी करूं काम, आ 3 दिन व्या हुती न बेटो अगरबत्तियां करे। थारा भला वे रे पुरखिया थारा। अबे शाम रा भाई पाछो आयो डांडा चरा, बाड़ा में डांडा बांध्या रो, बाई तो बिमरोड़ी बैठी, मिंडिया खोल्योड़ी रा, बकराल व्योड़ी, बोरियो खूंटी पे टाक्योड़ो, अर काजळ री टीप, डबी रे मांयनूं तीन चार आंगलियां लिलाड़े सोपड़ोड़ी है। अबे यां कर, भाई कियो रे, यूं कांई करे बाई, यां कीर बैठी, रोटी तो कर। बोले, रोटी करी पेई में हुती जको। कीने पूछन दूजी लाया? अरे दूजी कांई पगरखियां री जोड़ी लायो, मैं तो की नी लायो। बोले, पेई में हुती मैं देखी। अबे साहब गिरे वी बा कोतक वियो दिंदरो पदाण, बारला पाड़े 80-90 बरी बीरी माँ हुती। भाया री माँ डोकरी रे मुंडा में दांत नी, पेट में आंत नी, मुंडा में हवा निकले, फूटोड़ा टूब निकले जी, सुक, सुक, सुक। डोकरी कियो रे बींदणी म्हारा बेटा हूं लड़े। डोकरी खुंडियो हाथ में आई रे, बेटा बींदणी म्हारा बेटा हूं क्यों लड़े? बींदणी कियो थारो बेटो मासा दूजी लायो दूजी। दूजी कांई गोपण लायो कांई? ए गोपण कोनी, दूजी लायो बींदणी। हे बेटा, बींदणी लायो जणे म्हारे पगां कोनी लगाई, कताक दिन पहली लायो, 4 दिन वेगा, 4 दिन। डोकरी कह रे बेटा, लायो ही लायो जणे मने उणियारो तो बता। बा दौड़ी दौड़ी गी बींदणी, बा लाई काच, काच करियो डोकरी के। डोकरी रे हामो, डोकरी म्हारी धर्म री बुआ, काच देख्योड़ी कोनी। डोकरी मुंडो देख कर कियो रे बेटा, ओ लायो ही लायो जणे, ओ 92 मॉडल क्यों लायो हो? ओ गंगाजल क्यों लायो? थने दो टाणा और काढणा पड़ी, एक म्हारो न एक ईरो। ओ, कांई दस्तूर लायो। इने जाणे जका जाणे भाई। बोलो भक्त वत्सल भगवान की। बस आप हंसता रहो, आनंद लेता रहो। आज रिप्या कोनी बोलणा, रोजीना तो मैं रिप्या रिप्या में रात निकल जाए। बस मने बाबा कियो मिनखां ने हंसाइजो आज। देखो बाबा तो खुद लाव ले रिया लारे। ओहो। जय हो दाता री जय हो। बोलो श्री बेरीसाल सिंह जी भोमिया जी महाराज की, बोलो ईश्वर गिरी जी दाता की, वासुदेव जी महाराज की जय हो। मने कई लोग किया करे, थारे कने एड़ी कांई दवाई, लोग थाने हुणे जणे हंसे घणा। मैं कियो, मैं कोई तारक मेहता रो चश्मा रो पोपटलाल कोनी हूं, लेकिन भगवान री कृपा है कि लोग, अर मने बहुत खुशी हुए कि थे हंसो। मने धरती माथे भगवान शायद भेज्यो इण वास्ते वेला, हंसावण वास्ते। हंसाणो बहुत बड़ी कला साहब, रुवाण तो कोई लेवे, कोई खारी बात कह दी तो आदमी धके जा रो ले, लेकिन हंसाणो बहुत बड़ो कला है। और मने खुशी हुए, मैं अपने आप ने बहुत बड़ो भाग्यशाली मानूं कि मैं धरती पर हूं और म्हारे बोली सूं लोग हंसे। क्योंकि टीवी पर भी कोई चैनल चले तो वो हंसाणे को चले, दुनिया ने, सरकार भी कहवे दुनिया ने हंसाओ। आज तक कोई चैनल नहीं आयो कि रुवाणो। मते ही रोई ले, माथे वे जणे, आपां क्यों रुवाणा? भाई नी कमाए जणे मते ही रोई, अपणो काम है हंसाओ, बस। चोखा करो, करणी करो तो आछी करो, बुरी विचारो नाई, अर कसर पड़े जेड़ी मत करजो, ओछी उम्र के एड़ो काम कदे ही नी करणो। माताजी केवे भजन भजन गाओ, बातां मत गाओ। माताजी कांई करां, भजन हुणे कोनी लोग। बाई तू तो घणो ही केवे, लोग राबोड़ियों राजी कोनी, झोळूं राजी है। हाँ। बाई केवे, कांई कांई बातां कहो, भजन गाओ कोनी। अबार भजन गाओ तो एक डांडी करी। अठे एकलो ही ला दूं दरिया उड़तोड़ो। घंटा भर पछे पूछी, ओ माँ कांई हमाळे रे? हमाळे फूलड़ा। गिया म्हारा बाप हगळा ही उठ। मारसा केवे, मन हुणीजगो, मैं थे कियो जो मन हुणीजगो, के भजन गाओ। हाँ, भजन ही जे कोई म्हारा दादाजी रा हरजस है यूं। घणो ही कामळी ओट कर बोलिया, पण हूँ हुण लियो, कानां रो काचो कढूं दादी। हाँ, जणे ने लुगायां तिमणियां खोल खोल दे, दियो कोनी कदी पेचकस। हाँ, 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 भाई, मने ठा है। जणे बुरियाणी में भूखी बैठी है। वाह भाई, आनंद है। डोकरा डोकरी आपस में बणी कोनी, बोली बंद होगी, कट्टा वेगा, K for कट्टा। 15 दिन तक बाबो और बाबी बोलिया कोनी। अबे डोकरी रे हुड़पा हाले, डोकरा री हुड़पा हाले, बोले कोनी। पहली पहली कुण अबोस करे, अबोस। बाबो के मैं नी बोलूं, बाबी के मैं नी बोलूं, दोनों तणीजगा। अब 80 वर में कट्टा वे जणे थाने ध्यान है, दिन कीकर निकले। अबे बाबो चिलम ले परो, चिलम रे माथे दियो खीरो न ओले डोकरी रे हामो बे परो न। बा जीवी चिलम चेतन वी न वो खीरो पड़गो धोती माथे, डोकरी रोटियां पोवे, डोकरी निजर पड़ी डोकरा रे बी खीरा माथे। डोकरी के मैं तो मारे बोलूं कोनी, पण एक जणा रो धोतियो बळे। बाबो के बळे तो बळे, राजीपो तो वियो। पहली बार तू हरू वी। छो बळतो पण राजीपो वेगो, मैं देखो पहल कुण करे? करां कांई, अठे तो पहल करवाळो कोनी धरती माथे, बाकी हरूआत कर। इंजन कुण बणे? डब्बा तो लोग घणे बण जाए। हाँ। जय हो, दादी सा की जय हो। करणी करो तुम आछी करो, बुरी विचारो नाय। कसर पड़े जेड़ी मत करजो, मिनखां ओछी उमर मां। करणी करे तो क्यों डरे, करके क्यों पिछताय। बीज बायो बबूल को, पछे आंबा कठा सूं। खेत में बाया ही बावळिया तो आंबा कीकर लागी? अब खेत में तो बावळिया बाया, लुगाई ने के, हेलो, भरणी धोई दे, कैरियां लागी जो अचार घालूं। अब बावळिया बाया, भरणी ने कांई माथा में घाली। यदि आप कोई रा खोटा करिया तो आछा होण आळा कोनी, अर आछा करिया जका रे खोटा होण आळा। मिंदर में गया अर भक्ति करी तो साहब, ई भक्ति रो फल तो आपां ने मिलणो ही मिलणो है। यदि आप कोई रो पेट बाळ दियो, कोई रे कलंक लगायो, कोई रे लांछन लगायो, तो आपरो भलो होण आळो। चाहे तो हुआमणी करो, चाहे नारियल चाढ़ो, चाहे छिटका चाढ़ो, और चाहे जोत करो। भगवान केवे, तू चोखो कर, मैं थारे आछो करने को तैयार हूँ। तू 1 रुपयो दे, मैं थारे वास्ते भंडार खोलने को तैयार हूँ। तू मारे वास्ते एक पाउंडो आ, मैं थारे वास्ते 1000 पाउंडो आवने को तैयार हूँ। जणे भगवान आवे साहब, जणे भगवान केवे, अरे 2 दिन को मेहमान जगत में, 2 दिन को मेहमानी, को मेहमानी। ई दुनिया में आपां 2 दिन का ही मेहमान हां। कोई लिखा पढ़ी ने थारी ना मारी। घरूं अठे आयगा कि यो बगीचे में जावां, पाछो घरे जाणो है हाथ में? है कोई लिखा पढ़ी? घरे लिखन आया भीत माथे कोयलूं, 4 बजे 30 मिनट माथे पाछो आऊं। कोई लिख्यो कोनी ना। अब कई जणा के घरे नी जाओ, पछे कठे जाओ? घरे जाणो कोनी, माताजी कांई ठा बारे निकळार लागी ठोकर, ओ लो सा, हमचार दूजा ही आवे। मारो भी भरोसो कोनी, मनवा पंथड़ो दूर आडी पड़ी रात, अरे नहीं जाणे कांई होवेला उगते सुबह, कांई हमचार आवे। अठूं धके जाऊं बांजागोड़ी, धके भरियोड़ो डंपर बजरी आळो दे भचीड़, पाछा हो जेतान। थे खुद मन में होचो, ओम जी आयो कार में, बड़गो अखबार में। कोई भरोसा नहीं। आई भाई, बस और तो कांई करां। मैं तो मुंडो फाड़ूं, ठेके फूल है भचीड़। मैं तो यो खारी खारी काजू कतली कठूं आई है। धन्यवाद, आपके फूलों को प्रणाम करता हूँ। ये है भाई, लोग तो गिया पछे फूल घाले, हमारा आज ही घाल दे है। सीधी रोडवेज अठूं जावे, ये आंदनियास, गोविंदगढ़, लेसवा, नांद, पुष्कर, अजमेर। मारूं लाज मत करो, मैं थारे देराणी जेठाणी कोनी लागूं। घर को ई टाबर है। बोलो गौ माता की। आप रुको, आने कह रही हो ना। एक घर का दो मत्ता, एक घर का दो मता, के तो बैरागण के भोपी, अर मैं तो गाऊं गोविंद रा गुण, थे पीछे पाबू री पड़ रोपी। हाँ, प्लीज क्लोज your mouth, रुको थे। आप बोलो। हकीकत में बता रियो हूं, भगवान की कसम। 7 तोला रो टेवटो सोना रो आंख्यां मीच र दे दियो साहब। कोनी पूछ्यो बाई के तू कठा रो है, सिर्फ आंख्यां मीच 7 तोला सोनो साहब, लुगायां दिरीजे कोनी, खुरचणो। हाँ, बाई के है ही कोनी, कोनी बाई कोनी, हाची बात है, कठी लावे, है ही कोनी। भाई, म्हारी पताशी बाई। के खुरचणो है ही कोनी, है कोनी तो कहीं डाढा कुतरो हो। हाँ राजा साहब। केसुराम हरिजन चांदी का सिक्का आपको इनाम दिया था। केसुराम जी राजा, कितनी बड़ी बात है, केसुराम जी हरिश्चंद्र राजा आपकी ओर से ओम मुंडेल डींगरना को चांदी का सिक्का भेंट कर रिया। चांदी रो सिक्को आपां रे वास्ते। लेकिन काका, आपां रे जको इनाम आवे सब गायां रे जावे। ओ सिक्को गौशाला में सप्रेम भेंट। अरे ताळी में कांई लागे हो? थाने सिर्फ ताळियां बजाणी, रिप्या कठूं लाणा, किता लाणा, बो काम म्हारो। कीकर लाणा, बो ई काम म्हारो। कांई विधि ऊं लाणा, बो ई काम म्हारो। किण कनूं किता कढाणा, बो ई काम म्हारो। थाने खाली कांई बजाणी, कांई बजाणी? क्योंकि हर एक जगह ताळी मत बजाज्यो। थे आनी काले प्रभु सिंह जी रे घर मूंडा ताळी बजावण हरू कर दो। मैं भर्ती कराई देला। This is a TB patient. हाँ, ताळी हर एक जगह नी बाजे। देखो, अरे माथा माथे बोर बांध्योड़ो ओपे के नी ओपे? अने भगवान रूप दियो शक्ति रो, जणा रे माथा माथे बोरियो, अरे माथा माथे बोर ओपे, अरे ओ बोर खोल अबार केसु काका रे माथा माथे बांध दो। आ गजबण खेतां में चाली। फलाणी जागरण में गायां वास्ते दान दियो। अभी ठीक 4 महीने पहले एक जागरण हो म्हारो जालोर जिला का रोपसी गांव में, उठे एक 30 वर्ष को मोटियार बैठो मंच माथे, जीरो नाम थो भाई साहब घेवर भाई राजपुरोहित। घेवर भाई राजपुरोहित 30 साल का बेंगलोर में हार्डवेयर की दुकान करे। साहब मन में एड़ो भाव जागो, पहली मुलाकात ही म्हारी पहली मुलाकात, 3 मिनट म्हारूं बात करी, सिर्फ 3 मिनट। मंच पर बैठा बैठा रे बैराग उठ गयो। रुपया किता दे दिया? रोकड़ कैश पेमेंट मंच माथे किता? 33 लाख। 33 लाख रुपया 3 मिनट में, 3 मिनट, सिर्फ 3 मिनट। ये मेरे जिंदगी का बहुत बड़ा इतिहास है। कोई जाण, कोई पहचान, पहली मुलाकात, 3 मिनट में 33 लाख रुपया गायां वास्ते दे दिया। आज वो बेंगलोर में लाइव देख रिया। घेवर भाई, आपको बहुत बहुत, एक भी जागरण कोनी छोड़े म्हारो, पूरी पूरी रात सुणे, दिन में दुकान चलावे और भगवान की बहुत बड़ी कृपा है। और अभी एक 15-20 दिन पहले भाई को मैसेज आयो, उन्हीं घेवर भाई को, बोले, भाई साहब, एक बात बताऊं? मैं बोले, बोलो। बोले, भाई साहब, थारा 33 लाख गायां ने दिया ना, म्हारे फायदो भी हो। मैं बोल्यो, कांई? कांई भी हो, बताऊं आपने? एक 80 लाख रो चेक आज 6 साल पहली पार्टी लेर भागी। चेक लेर भागी पार्टी, बीने गौ माता देखो, 6 साल पहली भाग्योड़ा आदमी ने पाछो ल्यार 80 लाख रुपया बीके खाते में ट्रांसफर हो गया पाछा, गौ माता री कृपा होगी। 33 दिया अर 80 पाछा आया। ये बात बड़ी, कुण कहवे भगवान है कोनी साहब? मैं कहूं भगवान है, आप कुछ करके देखो। मैं आ नी कहूं थारे हगळा खेत जगह गौशाला मंडाओ। मैं तो कहूं कने 1500 तो 1500 दो, लेकिन भावना पवित्र राखो। कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी, और नीयत तेरी साफ है तो घर में मथुरा। ये भगवान कहता है कि मैं तेरे घर में हूं। कौन कहता भगवान आता नहीं? मीरा की तरह कोई बुलाता नहीं। कौन कहता भगवान खाता नहीं? कर्मा की तरह कोई खिलाता नहीं। कौन कहता भगवान आता नहीं? अरे सबरी भीलनी की तरह कोई बुलाता ही नहीं। बस बुलावणो चाहिए। आज महापुरुष बैठा मंच पर, अने आपां बुलाया, ये बड़ा कोड सूं आया। आरो भाव देखिए, रात्रि 12 बजने लागी है और अपने बीच में शीतल मूर्तियां विराजमान है। कितनी बड़ी बात है, यही तो भगवान है साहब। और भगवान कोई चार भुजाधार हाथ में कुहाड़िया लकड़ लेर थोड़ी आई। भगवान यही तो भगवान के दूजे रूप है। संत राम का लाडला, संत राम का पूत। यार संत न होता जगत में तो जातो राम नाम आहूत। साधु भूखा भाव का धन का भूखा नाय। जे साधु है धन का भूखा तो समझो वो साधु ना, ये भाव के भूखे है। एक बार ताली बजाओ अपनी नगरी के लिए। कितनी बड़ी बात है आज। जणे थाने हाथा जोड़ी करूं, 2 मिनट बेहो, सुणो, समझ में नहीं आओ तो म्हाने कहो, मैं और भाषा में गावां, अंग्रेजी में गावां, संस्कृत में गावां, हिंदी में गावां, मारवाड़ी में गावां, थे भजन केवो जेड़ो गाय दियां, म्हाने सब आवे, खाली मिर्गी नहीं आवे। गाउण में थे केवो जेड़ो गाय दियां, लेकिन थोड़ा बैठो ना, थे बेहो जणे गायां रे 5 रुपया आई, यार थाने 12 महीना कठी झोली फेरबा की जरूरत कोनी पड़ी, तो मैं वादो करूं। जणे सा पसीनो करे, बाकी कुण रात रा पसीनो करे? मैं ही कूलर चलार बैठ सकूं हेठो, मैं ही कूलर चलार 4 बजणा होवे जेड़ा गार ताळियां बजार ओम जी कटे जड़ूं धके। हाँ, मैं क्यों पसीनो करूं? मैं ई वास्ते पसीनो कर रियो हूं कि म्हारा 2 घंटा रा पसीनो रिया बड़ी रा भक्तां ने 12 महीना तक कठी भटकणो नी पड़े, ई वास्ते पसीनो कर रियो हूं। बोलो गौ माता की। इसलिए प्यारे सज्जनों, माता बहनों, 5 मिनट, आधो घंटो, 2 घंटा बैठो आप, सुणो। घर बठे ला दे लो, जिण घरे, जिण पाड़ा में थारो बणायोड़ो। आ कोनी थारी रसोई ने ऊंचार कोई नावणी में ले जाए, या नावणी ऊंचार गोर में ले जाए, या हाड़ ने उठाए टिबर में घाल दे। घर थारो बठे ला दे लो। यदि थारो घर कोई आगो पाछो करी, वादो करूं सरस्वती रा मंच माथूं थाने नवो घर बणाई देऊं। यार बोई जोधपुर को भाटो लगाऊं, माथे लगाऊं मोरियो ढेकड़ो। तो बेवो जणे, यूं मकान बणाऊं जणे पछे म्हारी नावणी जाती रही। हाँ, थाने जागरण में रुकणो पड़े। बोलो गौ माता की। इस वास्ते गाओ, नाचो गाओ, भगवान का बहुत सुंदर प्रांगण है, कोई थाने मना नी करेलो। काल थाने दिन में कोई नी केवेलो नाचो, क्यों आ जगह है जणे थाने केवां हो, बाकी किरी गरज कोनी केवा की। हर चीज जागा माथे चोखी लागे। देखो हेठां की लुगाई अपणे घर आवे जणे के आओ सेठाणी, काई केवां? सेठ रबड़ मुन काई गांधी जी ने हूँ तारा करे तारा। कोई पूछ्यो रुपया फेंके जको कुण है? जाणो कोनी, झिंटियाणा फूफो जी है। फूफो जी रात रा गेल सुबह वियोड़ो ब्याव में हगळा रुपया फेंक दिया। अबे सुबह फूफो जी कने काई कोनी भाड़ो। फूफो जी चौराहे माथे ऊबो मोटरसाइकिल ने झाला देवे यहाँ। हे भाई साहब झिंटिया, झिंटिया ने रात गया भी तो व्यू क्यों? अब तू झिंटिया ने बडायली भेळी करे, राते वीडियो कैसेट में हगळा रिपड़ा फेंक दिया, जीरो कोई आणो और कोई अठे 1 रुपयो देवो तो थारी जयकारो बोलीजी, 1 टको देवो तो जयकारो बोलीजे। अर बठे फेंको कोई टका देर कोई जयकारा करे, अर फेरूं बाई फाटोड़ी कामळ देवे हीक में फाटोड़ी बल्डी। इतो सापलियो दे, इतो सापलियो, फूफो जी इतो ही घणो। इसलिए आज जको दान दे रियो ना, इरी जयकारो वे। आज जको दान दे रियो, भगवान के घर में लिखीजेलो के थे फलाणी जागरण में गायां वास्ते दान दियो। अभी ठीक 4 महीने पहले एक जागरण हो म्हारो जालोर जिला का रोपसी गांव में, उठे एक 30 वर्ष को मोटियार बैठो मंच माथे, जीरो नाम थो भाई साहब घेवर भाई राजपुरोहित। घेवर भाई राजपुरोहित 30 साल का बेंगलोर में हार्डवेयर की दुकान करे। साहब मन में एड़ो भाव जागो, पहली मुलाकात ही म्हारी पहली मुलाकात, 3 मिनट म्हारूं बात करी, सिर्फ 3 मिनट। मंच पर बैठा बैठा रे बैराग उठ गयो। रुपया कितना दे दिया? रोकड़ कैश पेमेंट मंच माथे कितना? 33 लाख। 33 लाख रुपया 3 मिनट में, 3 मिनट, सिर्फ 3 मिनट। ये मेरे जिंदगी का बहुत बड़ा इतिहास है। कोई जान, कोई पहचान, पहली मुलाकात और 3 मिनट में 33 लाख रुपया गायां वास्ते दे दिया। आज वो बेंगलोर में लाइव देख रिया। घेवर भाई आपको बहुत बहुत, एक भी जागरण कोनी छोड़े म्हारो, पूरी पूरी रात सुणे, दिन में दुकान चलावे और भगवान की बहुत बड़ी कृपा है। और अभी एक 15-20 दिन पहले भाई को मैसेज आयो, उन्हीं घेवर भाई को, बोले भाई साहब एक बात बताऊं? मैं बोले बोलो। बोले भाई साहब थारा 33 लाख गायां ने दिया ना, म्हारे फायदो भी हो। मैं बोले काई? काई भी हो बताऊं आपने? एक 80 लाख रो चेक आज 6 साल पहली पार्टी लेर भागी, चेक लेर भागी पार्टी, बीने गौ माता देखो, 6 साल पहली भाग्योड़ा आदमी ने पाछो ल्यार 80 लाख रुपया बींके खाते में ट्रांसफर हो गया पाछा, गौ माता री कृपा होगी। 33 दिया अर 80 पाछा आया। ये बात बड़ी, कुण कहवे भगवान है कोनी साहब, मैं कहूं भगवान है, आप कुछ करके देखो। मैं आ नी कहूं थारे हगळा खेत जगह गौशाला मंडाओ, मैं तो कहूं कने 1500 तो 1500 दो, लेकिन भावना पवित्र राखो। कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी, और नीयत तेरी साफ है तो घर में मथुरा। ये भगवान कहता है कि मैं तेरे घर में हूं। कौन कहता भगवान आता नहीं? मीरा की तरह कोई बुलाता नहीं। कौन कहता भगवान खाता नहीं? कर्मा की तरह कोई खिलाता नहीं। कौन कहता भगवान आता नहीं? अरे सबरी भीलनी की तरह कोई बुलाता ही नहीं। बस बुलावणो चाहिए। आज महापुरुष बैठा मंच पर, आने आपां बुलाया, ये बड़ा कोड सूं आया। आरो भाव देखिए, रात्रि 12 बजने लागी है और अपने बीच में शीतल मूर्तियां विराजमान है। कितनी बड़ी बात है, यही तो भगवान है साहब। और भगवान कोई चार भुजा धार हाथ में कुआड़िया लकड़ लेर थोड़ी आई। भगवान यही तो भगवान के दूजे रूप है। संत राम का लाडला, संत राम का पूत। यार संत न होता जगत में तो जातो राम नाम आहूत। साधु भूखा भाव का धन का भूखा नाय। जे साधु है धन का भूखा तो समझो वो साधु ना, ये भाव के भूखे है। एक बार ताली बजाओ अपनी नगरी के लिए। कितनी बड़ी बात है आज। जण थाने हाथा जोड़ी करूं, 2 मिनट बेहो, सुणो, समझ में नहीं आओ तो माने कहो, मैं और भाषा में गावां। अंग्रेजी में गावां, संस्कृत में गावां, हिंदी में गावां, मारवाड़ी में गावां। थे भजन केवो जेड़ो गाय द्यां, म्हाने सब आवे, खाली मिर्गी नी आवे। गावण में थे केवो जेड़ो गाय द्यां, लेकिन थोड़ा बैठो ना, थे बेवो जणे गायां रे 5 रुपया आई, अर थाने 12 महीना कठी झोली फेरबा की जरूरत कोनी पड़े, तो मैं वादो करूं। जणे सा पसीनो करां, बाकी कुण रात रा पसीनो करे? मैं ही कूलर चलार बैठ सकूं हेठो, मैं ही कूलर चलार चार भजन आवे जेड़ा गार ताळियां बजार, ओम जी कठे जड़ूं धके। हां, मैं क्यूं पसीनो करूं? मैं ई वास्ते पसीनो कर रियो हूं कि म्हारा 2 घंटा रा पसीना रियां बड़ी रा भक्तां ने 12 महीना तक कठी भटकणो नी पड़े, ई वास्ते पसीनो कर रियो हूं। बोलो गौ माता की। इसलिए प्यारे सज्जनों, माता बहनों, 5 मिनट, आधो घंटो, 2 घंटा बैठो आप, सुणो। घर बठे ही लादे लो, जिण घरे, जिण पाड़ा में थारो बणायोड़ो। आ कोनी थारी रसोई ने ऊंचार कोई नावणी में ले जाए, या नावणी ऊंचार गोर में ले जाए, या हाड़ ने उठाए तिबारा में घाल दे। घर थारो बठे ही लादे लो। यदि थारो घर कोई आगो पाछो करी, वादो करूं सरस्वती रा मंच माथूं थाने नवो घर बणाई द्याऊं। अर बो ई जोधपुर को भाटो लगाऊं, माथे लगाऊं मोरियो ने ढेकड़ो। तो बेवो जणे, यूं मकान बणाओ जणे पछे म्हारा आळी नावणी जाती रही। हां, थाने जागरण में रुकणो पड़े। बोलो गौ माता की। इस वास्ते गाओ, नाचो गाओ, भगवान का बहुत सुंदर प्रांगण है, कोई थाने मना नी करेलो। काल थाने दिन में कोई नी केवेलो नाचो, क्यूं आ जगह है जणे थाने केवां हो, बाकी किरी गरज कोनी केबा की। हर चीज जागा माथे चोखी लागे। देखो हेठां की लुगाई अपणे घर आवे जणे के आओ सेठाणी, कांई केवां? सेठ, थोड़ा जोरू बोलो। मास्टर साहब की लुगाई घर आवे जणे कांई केवां? जोरू बोलो। आओ मास्टरनी। डॉक्टर साहब की लुगाई आवे जणे के आओ डॉक्टरनी, केवां कि नी केवां? फौजी साहब की लुगाई घर आवे जणे कांई केवां? आओ फौजण अठे बेवो। हेठां की लुगाई ने के आओ सेठाणी अठे बेवो, आओ मास्टरनी अठे बेवो। यार कोई भारतीय सरकार को डाकियो वे, डाकिये री लुगाई घर आवती है, थोड़ी कहे आओ डाकण। यार कोई रेल को टीटी वे, टीटी भाड़ो लेबाळो, ए टीटी लुगाई अपणे घर आवती है, थोड़ी कहे आओ टीटण। ठीक है, दो तीन मुकदमा। तो हर चीज जगह जगह में चोखी लागे, थाने केवां। बोलो गौ माता की। बस भगवान मने भेजी धरती माथे, माथे ही हंसाओ मिनखां ने बस। यार मने बहुत आनंद आवे, थे हंसो ना, थे ज्यूं हंसो थारा मुंडा वे गुलाब का, चमेली रा, मोगरा रा, कमल रा, हजारा रा। यार नी हंसो जकां रा मुंडा गोभी रा। हंसणो ही बहुत जरूरी है। मने भगवान धरती माथे भेज्यो ही वां ते हंसा। अरे म्हारे 11 रुपया रिचार्ज करियोड़ो अलग हूं, सिर्फ हंसाने का। बाकी मैं कोई तारक मेहता उल्टा चश्मा का पोपटलाल नहीं हूं। मैं थारे जेड़ो ही सिंपल आदमी हूं, लेकिन भगवान भेज दियो धरती माथे, जाओ हंसाओ। यार हंसतो हंसतो करोड़ों रुपया कढाऊं गायां वास्ते, करोड़ों। अब तक का मेरा एक रात का रिकॉर्ड है 14 करोड़ 80 लाख, एक रात का रिकॉर्ड, 14 करोड़ 80 लाख एक रात में कढायोड़ा। 14.75 करोड़ रुपया एक रात में कढा दिया गायां वास्ते। अब तक ओम ढिंगरा ने भजन गा गा के 2 अरब और 64 करोड़ रुपया भजन गा गा के भेळा करवा दिया, 2 अरब 64 करोड़ सिर्फ भजनां रा माध्यम। और आवे।